अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के एक नया व्लॉग में। कैसे हो आप सब झन? आशा करथों सब झन मस्त होहू, स्वस्थ होहू और हंसी खुशी से होहू। हमू मन बढ़िया हन। तो आज हरे 3 अक्टूबर, तो आज से नवरात्र प्रारंभ हेबे। तो आप जम्मो झन ला मोर और मोर पूरा परिवार की तरफ से नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामनाएं। माता रानी से यही प्रार्थना है कि आप सब झन के मनोकामना पूरा करे, आप सब झन ला सदा सुखी रखे, स्वस्थ रखे, खुश रखे। और तो चलो, यही शुभकामना के साथ आज के हमर ब्लॉग के शुरुआत करथन संगवारी हो। तो आज हरे मोर छोटे वाली बहन के बर्थडे, तो आप मन हा ओला विश कर दुहू, अपन मया आशीर्वाद दुलार दे दुहू। और तो आज के दिन हा कैसे रही तेला आप मन जाने बर ब्लॉग में बने रहो, पूरा ब्लॉग ला देखू कंटिन्यू, स्किप मत करहू, पूरा देखबे ना तभे कोई चीज समझ आथे संगवारी हो। और स्किप कर करके देखबे ना तो समझ नहीं आए कैसे का हे ते हा। तो पूरा ब्लॉग देखे करो। अगर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू, अगर मोर वीडियो अच्छा लगत होही त। और बेल आइकन ला भी दबा दू, जेकर से मैं जितना भी नया वीडियो डालूँ ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन कर पहुँची। तो और अच्छा लगे वीडियो हा तो बोले के जरूरत ही नहीं है, लाइक कर दे करो भाई, लाइक कर दे करो, शेयर कर दे करो और हो सके तो प्यारा प्यारा कमेंट भी कर दे करो। बहुत अच्छा लगता है आप मन के कमेंट पढ़ के मोला। अभी तो इतना सारा कमेंट आथे संगवारी हो, मैं हंसी भी आथे एकदम पढ़ पढ़ के इतना, मतलब कुछ कुछ कमेंट अच्छा भी रहता है, कुछ कुछ कमेंट मन इतना अटपटांग टाइप के हेवे ना, ना पढ़ पढ़ के हाँसथों मैं। हमर घर मतलब मोर जितना भी मोर सगा संबंधी हे और मोर घर के मम्मी पापा हे, सब झन मन पढ़थे कमेंट ला, तो थोड़ा देख समझ के कमेंट करे करो भाई। बहुत ज्यादा मतलब सब झन बोलथे नहीं कि ऐसे ऐसे कमेंट आथे बे करके, तो चीज अच्छा नहीं लगे। अच्छा अच्छा कमेंट करे के प्रयास करे करो संगवारी हो। आप मन के एक अच्छा कमेंट हा, मतलब अगर मैं पढ़ूँ तो मोला भी अच्छा लगही, और अगर सामने वाला कोई नया सब्सक्राइबर आथे या नया व्यूअर आथे, अगर वो मन भी कमेंट ला पढ़ही तो वो मन ला भी खुशी मिलही। आप मन के एक अच्छा कमेंट से काकरो चेहरा मुस्कान आथे तो ओकर से बड़े काम कोई नहीं है। तो आप मन हो सके तो अच्छा कमेंट करे के प्रयास करे करो, और ज्यादा कुछ नहीं बोलों, बाकी तो आप मन सब समझदार हो। तो मोर बहन हा एदे आ, बर्थडे हे ते हा आनिया नहीं, मोर बहन के बर्थडे हरे, तो का हो गया? ए दे, बर्थडे विश कर दो। सुबह तो देखे छो आप मन रंगोली वगैरह बनात रहिस हे, तो आज नवरात्रि के पहला दिन है। और हाँ, कौन कौन उपवास रहिथो तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। मोरो उपवास है 3 दिन वाला, 3 दिन वाला रथों मैं, जतना शक्ति उतना भक्ति। तो वो 3 दिन वाला ही रहिथों, वो तो नहीं, नहीं खा पी डरे हे, खा पी के टन हो गए। कॉलेज जाही अब। टन हो। कॉलेज जाही, बर्थडे मनाही मस्त। नहीं, नहीं मनासी? काबर? नवरात्रि मनाबो आज। हाँ, नवरात्रि के पहला दिन हरे। हाँ, तो फिर संगवारी मन ला शारदीय नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ आज मोर जन्मदिन हरे, त मोला अपन प्यार दुलार आशीर्वाद दुहू संगवारी हो कमेंट सेक्शन में, जय माता दी। अउ मोला जन्मदिन के बधाई जरूर दुहू। हाँ, दे, मैं तो कही डरे हूँ तया, मैं तो कही डरे हूँ। ले, कहीं नहीं ले, का हो गया, अब मैं कहूँ ता मोर बर्थडे ता। हाँ, ज्यादा प्रभाव पड़ही का, ले कहीं नहीं होय, ले कहीं नहीं होय। चलो संगवारी हो, तो आप मन बने रहो, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हो गई संझा के बेरा, तो मैं यहाँ भी करूँ पूजा पाठ। अभी 6 बजत हेबे, तो दिया वगैरह जलाहूँ। और आज नवरात्रि के प्रथम दिन हरे, तो मोर उपास हेबे और मोर बहन के जन्मदिन भी है, तो का कुछ खास बनत हेबे खाना में, तेला दिखाहूँ आप मन ला। तो चलो, मैं अभी पूजा पाठ करथों। और केक वगैरह तो कटिंग नहीं करत हवन संगवारी हो, काबर कि बर्थडे गर्ल ला पूछे हन तो बोलिस हेबे कि नहीं, मतलब नवरात्रि मनाएंगी। और शुरू में ही बोले, आप मन सुने हो ब्लॉग में। तो अभी आप मन बने रहा ब्लॉग में, देखथन आज का कुछ खास बनथे तेला। तब मैं पूजा पाठ करके मिलथों आप मन से। संगवारी हो, बर्थडे गर्ल मोला कुछ दे बर आहे, चॉकलेट देवत हे अपन बर्थडे के सेती। बाय वन गेट वन फ्री है एमे तो। पता नहीं, राजकुमार लेके लाया। बाहर दे बर्थडे गर्ल ला दिखा चॉकलेट के सीधा में। बोल देना। बस ये दोनों जन वाला देबे। राजकुमार का वो फ्री में डाल दिया है। Buy two get one free। तो दो ठन तो हो गया, एक ठन दे। दोनों पे दिए हैं तो एक तो फ्री। ले, thank you बोल दे। Thank you. धन्यवाद। सब झन ला दिल से धन्यवाद। आप मन अपन कीमती समय निकाल के मोर बर्थडे विश करे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। शुक्रिया अदा। तो संगवारी हो, चॉकलेट मिल चुके हैं। इसमें कलर लाना है। ते खा रहे सरे, खा रहे टुरा। तो संगवारी हो, देखो बनत हे साबूदाना खिचड़ी। तो ओकर लिए पहली जो फली है, मूंगफली वाला रोस्ट करत हे, ड्राई रोस्ट। संगवारी हो, देखो मैं एकर बनात हूँ साबूदाना खिचड़ी। तो कुछ नहीं डाले हूँ, सिर्फ प्याज डाले हूँ, कड़ी पत्ता और प्याज कहाँ डाले? जीरा। अरे प्याज का तो प्याज नहीं डाले हूँ, प्याज लहसुन और अदरक के इस्तेमाल नहीं करत हूँ। सादा सिंपल नवरात्रि स्पेशल। नवरात्रि स्पेशल बनात हूँ साबूदाना खिचड़ी। टमाटर डाले हूँ मैं दे, और ये आलू हरे, कड़ी पत्ता हरे और मिर्ची हरे एक ठो, और जीरा के फोरन दे हूँ। ये भुंजही तहाने हे डालहूँ टमाटर ला, ओकर बाद तहाने साबूदाना भिगो के रख दे रहे हूँ, ओला डालहूँ। चलो फिर बनही तो दिखाऊँ संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, बन के रेडी हो गे हमर साबूदाना के खिचड़ी हा। मैं दे मोर भाई बर निकाल रहा हूँ अलग से। तो संगवारी हो, मैं है ना पानी ज्यादा कर डरे हूँ, ज्यादा भीग गे हे साबूदाना हा, तो एकदम खिले खिले नहीं बने, सब एकदम मिक्स हो गे हे। तो आप मन कभी भी बनाहू ना तो पानी ल एकदम हिसाब से डालहू जब भिगाहू साबूदाना। तो मैं फर्स्ट टाइम बनाहूँ खिचड़ी ला, तो अच्छा कैसे लगे? नमक डाले भुला गेस का? नमक डाले हूँ, सेंधा नमक। व्रत वाला था। तो अच्छा लगे कि कहा थे भी, अउ देखा तो का का बने हे तेला। संगवारी हो देखो, बने हे खीर, में एहू में साबूदाना डला हे और पूरा हे डला हेवे। तो खीर बन चुके हेवे मस्त। ये देखो गंजी बना हे, आज मोर बहन के जन्मदिन भी हरे, तो ओकर उपलक्ष्य में भी मीठा बना हे और नवरात्रि के प्रथम दिवस हे, मोर उपवास हे, तेकरो लिए भी। तो खीर बन चुके हे, ऊपर में सोहारी रोटी बनात हे, तेला दिखाऊँ आप मन ला। ये देखो एकर सोहारी रोटी के तैयारी चलत हे, देख चपका गे हे। अउ एती इतना कन हे, दे बर्थडे गर्ल स्वयं चपकत हे पूड़ी ला। हमन ना ये चपके वाला बनाथन संगवारी हो, दे चपका में। अउ ये चपका एकदम पुराना। पुराना हे, चीनी मिट्टी पुराना हे अउ अच्छा हे, ज्यादा तेल नहीं लगे। हाँ, अउ ते का करबे त जाना। चीनी में ऐसे तल के निकालहूँ तेल से, त ऐसे ही कर, ही कर, ही कर। सब बन जाही, ते का समझथस मोला? जान जल्दी बना, भूख लागत हे। दिखा दीदी। नहीं दे दीदी। चलो तो चलते हैं तलने के लिए, उड़ने के लिए। तो संगवारी खड़ग खपर धरे। एकदम भूख लागत मोला। सोलहो सिंगार करे। तो चला आप मन बने रहा अउ का करथे दीदी? मैं नहीं जामे।